बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। ज़मा मोहम्मद अदनान खान नूम दे और ज़मनन प्रिपरेशन ऑफ अल्कीन फ्रॉम अल्कीन्स एंड अल्काइन्स। ढेर ज़्यादा स्टूडेंटानो माते दा विल कि केमिस्ट्री टफ सब्जेक्ट दी और तासु पे पुख्तो के टीच कोई नो दा ढेर ज़मंग दा पारा ढेर ज़्यादा बेहतर हुई नो ज़बनन डिस्कस कोमा प्रिपरेशन ऑफ अल्केन्स ची प्रिपरेशन ऑफ अल्केन्स सतोई नो दागेना अवलनी खबर अदारा ची मंग अल्कीन्स अल्काइन्स इन अल्केनो पेजनु ची अल्कीन्स अल्काइन अल्केन सतोई दागेना बाद बबिया मंग सको प्रिपरेशन ऑफ अल्केन्स को प्रीवियस लेक्चरों की तासु कदलम शी बाद उर्दू लेक्चर तकरीबन 3 चैप्टर दामे द 9 अपलोड करी दी और 3 चैप्टर दामे द 10 अपलोड करी दी नोनन्स अल्केन्स और अल्कीन्स और बलसरे अल्काइन्स दे शॉर्ट इंट्रोडक्शन को आया अल्कीन्स अल्काइन्स इन अल्केन्स सतवे अल्केन्स मंग शार्ट लिदा सी वेरी शू ची दा हाइड्रोकार्बन मीन्स हर कंपाउंड या सिर्फ और सिर्फ द हाइड्रोजन और द कार्बन न जुड़ी नो अ कंपाउंड तब मंग हाइड्रोकार्बन जोइले शू नो दा टूल माची कम कंपाउंड वली को दा हम हाइड्रोकार्बन दी दा द्रेवर हाइड्रोकार्बन दी खो बदी की डिफरेंस सरे ची आया 10 अल्केन्स सतवे अल्कीन्स सतवे इन अल्काइन्स वही सता Now, first number, alkanes are hydrocarbons which contain all single bond. It's mean कि पदी hydrocarbon की पदी alkenes की सुमरम the hydrogen और the carbon तरमंज सुमरम bond नदी नो अगबा single bond या carbon तरमंजा या carbon hydrogen तरमंजा नो this type of hydrocarbons तमाम सवायु alkanes ब्यासरे अल्कीन्स सतवई अल्कीन्स हम हाइड्रोकार्बन दी खुदा हम ब्या पदी की एटलीस्ट 1 डबल बॉन्ड मस्ट सीधा बड़ा से कंपाउंड ही पदी की एटलीस्ट 1 डबल बॉन्ड वी नो ब्या बहुत अमंग कम कंपाउंड वायु ब्या बहुत अमंग अल्कीन्स कंपाउंड वायु दिस अल्कीन्स इज आल्सो हाइड्रोकार्बन ये भी हाइड्रोकार्बन है दा हम हाइड्रोकार्बन It's mean alkanes are hydrocarbon. It contain all single bonds. Example ये है. But alkenes are also hydrocarbon and it contain at least 1 double bond. So this hydrocarbon is called alkenes. But alkenes are called saturated hydrocarbon. Saturated hydrocarbon. इसको सैचुरेटेड हाइड्रोकार्बन भी कहा जाता है अल्कीन्स को सैचुरेटेड हाइड्रोकार्बन मींस इट कंटेन ऑल सिंगल बॉन्ड बट अल्कीन इट कंटेन डबल बॉन्ड एंड अल्काइन दोस हाइड्रोकार्बन इट कंटेन एट लीस्ट 1 ट्रिपल बॉन्ड तो दिस टाइप ऑफ हाइड्रोकार्बन इज कॉल्ड अल्काइन्स दे तमाम अल्काइन्स वेलिशु दे तमाम अल्कीन्स वेलिशु दे तमाम अल्केन्स वेलिशु अल्केन्स मीन तमाम सिंगल बॉन्ड रवा की द कार्बन तरमंजा या कार्बन हाइड्रोजन तरमंजा और दी के बाद एटलीस्ट 1 डबल बॉन्ड शर्त हुई बचा की अल्कीन्स की और अल्काइन्स की एटलीस्ट 1 ट्रिपल बॉन्ड शर्त हुई 1 ट्रिपल बॉन्ड न पके सेवा हम के देशी यानी 2 ट्रिपल बॉन्ड न पके हम के देशी दरे पके हम के देशी खुदे तमाम सवायु अल्काइन्स वायु अल्काइन्स ता मन सवायु अल्काइन्स तमंग ये बुल्लम वायु दे तमंग वायु अनसैचुरेटेड हाइड्रोकार्बन unsaturated hydrocarbon mean hydrogen containing carbon compound. Hydrogen in carbon containing compound is called hydrocarbon. Only hydrogen in carbon containing compound. But there is double bond containing compound is called alkene
एंड ट्रिपल बॉन्ड कंटेनिंग कंपाउंड इज कॉल्ड अल्काइन। इसको अल्काइन कहा जाता है। बट नाउ वी कमिंग टू द टॉपिक द प्रिपरेशन ऑफ अल्केन्स फ्रॉम अल्कीन्स एंड अल्काइंस। आज प्रिपरेशन करते हैं, किसका प्रिपरेशन करते हैं? अल्केन का प्रिपरेशन करते हैं। किससे करते हैं? अल्कीन से, यानी अल्कीन से ओ कंपाउंड इसमें डबल बॉन्ड मौजूद हो तो इस टाइप ऑफ कंपाउंड को हम अल्कीन्स कहा जाता है। इससे हम प्रिपरेशन करते हैं। किसको प्रिपेयर करते हैं? अल्केन को प्रिपेयर करते हैं। एंड आल्सो अल्काइन इज आल्सो हाइड्रोकार्बन, इट कंटेन एटलीस्ट वन ट्रिपल बॉन्ड। Dadina mung alkanes jo. No dadina ba mung alkanes jo, no dadina ba alkanes sanga jo. No dagi ki ba mung yo qisam la reaction ko no aga reaction tara biya mung sawayu je aya mung preparation of alkanes ko da chara the alkenes na ya da alkynes na khode type of reaction ta ba mung sawayu aga reaction ba mung da sanga ko no razu aga reaction wayu अगर रिएक्शन वायु چې کوم रिएक्शन ना من प्रिपरेशन ऑफ अल्केन्स को नो पागे की अवलने नंबर रिएक्शन वायु हाइड्रोजनेशन। हाइड्रोजनेशन व्हाट इज मेंट बाय हाइड्रोजनेशन? हाइड्रोजनेशन क्या है? हाइड्रोजनेशन सतवई नो आया मन द हाइड्रोजनेशन डिस्कस को चिदा मन बसंग स्टडी को जो वाय this type of reaction is called hydrogenation reaction. Hydrogenation reaction means the addition of hydrogen. The addition of hydrogen. इसका definition ये है, the addition of hydrogen is called hydrogenation. नो मंग चिदा हाइड्रोजनेशन वायु खुदा एडिशन मंग द चा सर को एडिशन मंग अवल नंबर की मंग द अनसैचुरेटेड हाइड्रोकार्बन सर को जमंग सर पदी कंपाउंड की अनसैचुरेटेड हाइड्रोकार्बन से शेरी अल्कीन्स दी अल्कीन्स मंग हवा हाइड्रोकार्बन तो वायु चिपागे की एटलीस्ट वन डबल बॉन्ड वी फॉर एग्जांपल CH2 डबल बॉन्ड CH2 दस शेरे द अल्कीन्स से नो द सराउंड एडिशन रिएक्शन को द चा एडिशन रिएक्शन को द हाइड्रोजन एडिशन रिएक्शन को नो दी टाइप ऑफ रिएक्शन तब हम कम टाइप रिएक्शन वायु हाइड्रोजनेशन रिएक्शन। नो चिकरा द सरा एडिशन ऑफ हाइड्रोजन के नो द सरा मदाद व हाइड्रोजन मंग ऐड को एडिशन रिएक्शन शो नो दा यो हाइड्रोजन बा द साइड से ऐड शी और डबल हाइड्रोजन बा द साइड से ऐड शी नो द दिन बदा से यो कंपाउंड राशि CH3 दा यो कंपाउंड है और दा होम हाइड्रोकार्बन दे पदे कंपाउंड की टोटल सिंगल बॉन्ड ने दी नो दा से शो प्रिपरेशन ऑफ अल्केन्स द चारा द अल्कीन ना मन अवलने स्टेप को द प्रिपरेशन ऑफ अल्केन्स जमो को द अल्कीन्स नम प्रिपरेशन को द अल्कीन्स दे द अल्कीन्स ना मन अल्केन जो को थ्रू हाइड्रोजनेशन इट्स मीन एडिशन ऑफ हाइड्रोजन द अवलने नंबर स्टेप अल्कीन्स की मंग हाइड्रोजनेशन रिएक्शन को दागे ना मंग अल्केन्स जोड़ को वस देम नंबर स्टेप सरे देम नंबर स्टेप दारे एडिशन रिएक्शन मंग को द चा सरा को द अल्काइन सरा जो चिकला मंग द अल्काइन सरा एडिशन रिएक्शन को नो द दिन बहुम मंग से जोड़ो प्रिपरेशन ऑफ अल्केन्स बको नो जब यो बल एग्जांपल अखलम द एग्जांपल ले CH triple bond CH. So this compound is called alkynes. The alkynes दी और दे तमंग एसिटाइलिन हम वायु और एथाइन वो तो हम वायु दे कंपाउंड और दे कंपाउंड तमंग इथीन वायु इथीन ईथ से तो द कार्बन कंटेनिंग कंपाउंड तो वही हो जाए एटलीस्ट पके वन डबल बॉन्ड में पदी कंपाउंड की द्व कार्बन दी और यो पके डबल बॉन्ड दे नो दी तमंग इथीन वायु इथीन दासी लिख ले कि ये इथीन और दास शेरे द इथेन दे इथेन
ایثین means چې په دې لاست کې ای ان ای راغی تاسو پوه شئ چې دې کې به خامخا ډبل بار وي اټلیسټ ون ډبل بار خو که په لاس کې ای ان ای راغی د دې مقصد به دا وي چې په دې کې ټوټل سنگل بانډونه او بیا دا سره دې ته اسټایلین هم وایي او دې ته ایثاین هم وایي ایثاین خو چې په دې لاست کې وای ان ای راغی نو دې ته به موږ څه وایو ایثاین وایو اټس مین چې په دې کې اټلیسټ ون ټریپل بانډ دا ضروري دی نو اوس ایډیشن ریاکشن موږ کوو ایډیشن اف هایدروجن کوو نو ایډیشن اف هایدروجن د دې سره وکړئ په اولنی سټیپ کې به د سره دوه هایدروجن ایډ کړو نو چې کله موږ په اولنی سټیپ کې د سره دوه هایدروجن ایډ کړو نو په دې کې به دا ډبل بانډ دا ټریپل بانډ مات شي دا ټریپل بانډ نو په دې کې به یو بانډ مات شي نو دا بانډ به داسې کنورټ شي ډبل ته به کنورټ شي نو په دې ځای کې چې را کم یو هایدروجن دی دا یو هایدروجن به د سره اټیچ شي او دا بل هایدروجن به د سره اټیچ شي نو ټریپل بانډ به کنورټ شي ډبل بانډ ته په دویم نمبر سټیپ کې وسه کوو دا اولنی نمبر سټیپ شو په دویم نمبر سټیپ کې به داسې کوو د سره به بیا دوه هایدروجن ایډ کوو چې کله اوس دوه هایدروجن ایډ کړو نو دا یو هایدروجن به د سره ایډ شي او دا بل هایدروجن به د سره ایډ شي نو چې کله د سره ایډ شو نو د دې نه به څه کمپاوند راشي CH3 سنگل بانډ CH3 دا کمپاوند او دا کمپاوند دې ته وګورئ په دې دواړو کمپاوند کې څه ډیفرنس شته نو سیم دی دا هم ایثین دی او دا هم ایثین دی نو ما تاسو ته خبره وکړه چې ایثین او ایثین دا یعنی الکینز من preparation of alkanes کو نو preparation of alkanes کو د چا نه کو from alkenes and alkynes دا alkynes دي alkynes mean چې at least one triple bond پکې نو دا کم ټایپ اف ریاکشن دی دا هایدروجینیشن ریاکشن دی نو دا خبره ذهن کې کیدوي چې هایدروجینیشن ریاکشن دا زیات کیږي په دې دریو کمپاوند کې یعنی الکینز الکینز ان الکاینز په دې دریو کمپاوند کې زیات کیږي په انسچوریټډ هایدروکاربن کې انسچوریټډ هایدروکاربن کې او انسچوریټډ هایدروکاربن څه ته وایي هغه هایدروکاربن چې په هغه کې اټلیسټ یا یو ډبل بانډ وي یا اټلیسټ ون ټریپل بانډ سو this compound is called alkenes it contain one double bond but it contain one triple bond at least so this type of compound is called alkynes